जय जोहार संगवारी हो, मैं संतोषी, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, सुबह के समय नहा धो चुके हव, पूजा पाठ करे ल जात हव, फूल वूल तोड़ चुके हव। अउ अभी जेन हे ना, हमन बनाबो ठेठरी खुरमी। तो ठेठरी खुरमी छत्तीसगढ़ के प्रसिद्ध पकवान ए, अउ तीजा पोरा के तिहार जेन हे आगे हे ना, तो हमन ना जेन हे बनाबो, नमक डाल के आगे हव बेसन में, अउ माँ ह जेन हे ना बढ़िया से ओला सान के रखही हे ना। तब तक मैं पूजा पाठ कर लूँ, तो बने रहे वीडियो में लास्ट तक। वीडियो अच्छा लगही, चैनल सब्सक्राइब करिए और लाइक करिए, शेयर करिए। तो चलो फिर बने रहे वीडियो में। साग सानत हव ठेठरी के। हाँ। ठेठरी बनाबो। तीजा पोरा आए हे। ठेठरी खुरमी बनाबो। अउ ये का ए हा? हाँ, ये बेसन। हाँ, ओम का डारे हस? एमा अजवाइन डारे हव। हाँ। फिर मोवन करे हव। हाँ। अउ? अउ नमक डारे हव। यही दे बनाबो, यही सेवा देख। पानी ला खाए मुहे ला करे लाल, चिरैया मुहे ला करे लाल। तोरा मया के ओ मारे। जय जोहार संगवारी हो, सीजी व्लॉगर संतोषी चैनल में स्वागत हे। आज हम रांधत हन ठेठरी अउ खुरमी। ये दे ठेठरी बर ये दे, इसको बनाए हन। आटा ला बरत हन। अउ ये दे, एती बर मैं फोकस ला कम करत हव 2 मिनट। अउ ओ दे, ओहू ह बरत हे ठेठरी ला। ये मन ह भी ठेठरी ला बना तैयार होही। अउ ये दिल वाले ठेठरी बनाए हे। अउ टूट जही त कोई मतलब के नहीं है। अउ ती फूल वाले बनाए हे। ए भतीजी ह बनावत हे। भांची ए। त ये बन गए। त बूढ़ी दाई ह ये खुरमी बनाए बर आटा ल सानत हे, पिसान ला। ए काय बूढ़ी दाई? ए ह खुरमी के पिसान ए बेटा। हाँ। एला खुरमी बनाबो। हाँ। त नानी, नाती, नतुरा, बेटा, बहू सब खाहैं गा। तीजा पोरा के तिहार आवत हे, त खुरमी बनावत हन। ये दे फल्ली डारे हन, तिली डारे हन, डालडा डारे हन, सौंफ डारे हन, त कतका एखर सेवाद ह बाढ़थे। यहाँ दे ठेठरी बरत हे, ममा घर आए हे, त झोरा भर लेगिहव कहिथे। त नहीं बूढ़ी दाई, झोरा भर लेगही त हमन काला खाबो? देखा, ये दे संगवारी। डालडा डारत हन, मोवन, खुरमी के मोवन डरा। हाँ, खा। यही में खूब सेवाद हा। तिली डरा गे, फल्ली डरा गे, डालडा डरा गे, गुड़ भर बाँचे हे डारे बर। तहाँ देखबे एखर सेवाद ला, का पूछत हस तहाँ। मोवत हव, बढ़िया मोवत हव, झाँक झाँक के झन दे। मोवत हव। गुड़ भर हउ बाँचे। हमार बेटी मन गुड़ भर हउ बाँचे हे। दादी, हमार बेटी मन ही खाई के दे। हमर बेटी मन आही त खाही। खाए बर, हाँ। अब बनाए बर पछुआ रही। हाँ, खाए बर न करी थे। त चंदी के जले सुपा के फुने ओ, हवा बाजू खड़ा होले मोर चिरैया। ये सबो ला सुने का ओ, ते तिला वो नोनी। ये तरोई फूला के ओ चले आवे। मंगरू पे दबावय नहीं, तोर दे गुड़ा भेली नहीं ओ नोनी। ये चबावय नहीं का ओ चले आवे। नार के पानी बगा ले तारे तार, तोरा देखे के मया होही मोर चिरैया। सैया जा करे खारो चले आवे। दिखा ना, दिखा ना, ज्यादा बड़े हो गए। देखी तेनो बइहा गे तीजा पोरा। त संगवारी हो, ये देख सकथव आप मन हा, पूरा ठेठरी जेन हे बन के तैयार हे। तो मोर बेटा ह लेगत हे अउ लेके जेन हे ओला ना पलंग म जमा दिही। अउ ऐसे ही हमन ह खुरमी ला भी बना लेबोन। अउ देख सकथव आप मन ह कितना सुंदर से बने हवय सब्बो ठेठरी मन ह। अउ तीजा पोरा के तिहार होथे संगवारी हो, ठेठरी खुरमी नहीं बनाबे ना तो नहीं चले, है ना। काबर कि ये सबके घर में बनथे, एक के घर में नहीं बने, मतलब सबके घर में बनना जरूरी हे ठेठरी अउ खुरमी। कितनो भी पकवान बना लो, लेकिन ठेठरी खुरमी बनाना जरूरी हे ना। तो सब ला जेन हे बढ़िया से पलंग म जेन हे कर दी, ताकि ओह सुखा जाए। तो चलो फिर ओखर बाद फिर जेन हवय, ये देखो थाली मन में भी रखाए रखाए हे बढ़िया से, सब ला सजा सजा के रखे हवय लइका मन जेन हवय। तो ये देखो ओखर बाद ये ला देखो दिल कट बनाए मोर बेटा ह, अउ दिखावत हे सब झन ला, बहुत अच्छा से जेन हे बनाए हे सब ला। तो ओकर बाद फिर ना हमन खुरमी बनाबो। मुठवा बनावत हन, इही ला मुठवा कहि देथे, इही ला खुरमी कहि देथे। ए दे बनावत हन सुंदर हमन ह, ए। मस्त गुड़ ला चुरो ले, अउ सब ला मोके तिली, फली, डालडा, सब ला मोके गुड़ ला चुरो के मस्त डार दे, एकदम चप चप ले बढ़िया बनथे, खाए में बहुत मजा आथे। ये डिजाइन है। अरे, हाँ, देते हैं। ए दे, चुरकी में चपकत हवा। ए दे। डिजाइन परत के दे। डिजाइन परत। तो संगवारी हो, ए जगह हो गई है तैयारी ठेठरी अउ खुरमी ला जेन हे सेके के। तो देखो चूल्हा में जेन हे आगी जला ली है अउ अच्छा अकन तेल ला डाल के जेन हवय कढ़ाई में, लोहा के कढ़ाई में ही सेकाए जाथे संगवारी हो, जे पकवान मन ह जेन हे, अउ थोड़ा टाइम भी लेथे। तो चलो बढ़िया से जेन हे माँ ह सेकत हे अउ मैं ह बनाए हव खुरमी थोड़ा से बनइस हे, ओखर ठेठरी मन ला जेन हे हम सब लइका सियान मिल के जेन हे बना लेन, है ना। तो आज की वीडियो बस यहीं तक है संगवारी हो। आप मन बताओ कमेंट करके कैसे लगिस हे, अच्छा लगिस होही तो प्लीज़ चैनल ला सब्सक्राइब करिहो, लाइक करिहो, शेयर करिहो, अपन प्यार और सपोर्ट बनाए रखिहो। तो सब सेकाए के बाद आप ला दिखात हव। तो ये देखो कितना अच्छा से जेन हवय, बहुत ही बढ़िया टेस्टी ठेठरी बन गे हे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।